हमारे चैनल को अवश्य सब्सक्राइब करें और नए अपडेट्स सबसे पहले पाने के लिए इस बेल बटन को दबाना न भूलें। डीजे संजीत राज की तरफ से डीजे संजीत राज साउथ की दरभंगा सुपर हिट समृद्धि रिकॉर्डिंग स्टूडियो मुंगेरी। दुखी सहल न जाता है भाई, अब कहीं से के गुटका चबाई गुटका बंद भइल बिहार में कि गुटका बंद भइल बिहार में कि गुटका बंद भइल। दुखी सहल न जाता है भाई, अब कहीं से के गुटका चबाई कि गुटका बंद भइल बिहार में कि गुटका बंद भइल बिहार में कि गुटका बंद भइल कि गुटका बंद भइल। कि गुटका बंद भइल। डीजे संजीत राज साउथ की दरभंगा सुपर हिट विमल के तह दर्शन न होता, शिखर के कहीं से भुलाई हो। रजनी गंधा के रखले है बानी, घर में फोटो सजाई हो, घर में फोटो सजाई हो। विमल के तह दर्शन न होता, शिखर के कहीं से भुलाई हो। रजनी गंधा के रखले बानी, घर में फोटो सजाई हो। सारा गोल्डन कइले बेवफाई, लगे जिंदगी झंड हो जाए कि गुटका बंद भइल बिहार में कि गुटका बंद भइल बिहार में कि गुटका बंद भइल। डीजे संजीत राज साउथ की दरभंगा सुपर हिट समृद्धि रिकॉर्डिंग स्टूडियो मुंगेरी। राजनिवास बिना मनाना उदास, कैसे जिंदगी बिताई बहो। रजनी गंधा में तुलसी मिला के कैसे मुँह गमकाई बहो, कैसे मुँह गमकाई बहो। राजनिवास बिना मनावा उदास, कैसे जिंदगी बिताई बहो। रजनी गंधा में तुलसी मिला के कैसे मुँह गमकाई बहो। राजा सुहो धुखवा सुनाई, पान पहाड़ पहाड़ कैसे खाई कि गुटका बंद भइल बिहार में कि गुटका बंद भइल बिहार में कि गुटका बंद भइल। डीजे संजीत राज साउथ की दरभंगा